से बोलिए सरस्वती मैया की। सरस्वती मैया के महिमा पार बा जानत बाड़ सगर सुन जहान बा। सरस्वती मैया के महिमा पार बा जानत बाड़ सगर सुन जहान बा। चल जाई है काल छोड़ के पूजैया कल मैया के। चल जाई है काल छोड़ के पूजैया कल मैया के। राइटर राम बाबू करी कुछ सने ही सुनी घरे वैली मैया। राइटर राम बाबू करी कुछ पैया मंटू मनीष सुनी घरे वैली मैया। बके कर जोरी चल जोरी पूजा पाठ कर शेर से पूजैया कर मैया के। पूजैया कर मैया के। चल जाई है काल छोड़ के पूजैया कल मैया के। चल जाई है काल छोड़ के पूजैया कल मैया के। मनीष रिकॉर्डिंग स्टूडियो रक्सौल रघुनाथपुर।